डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। साडियां डोरां कच्चियां न, इक बार चली आ। इक बार चले आओ। किते आवें परदेस दा, ओ पुच्छिया हाल गरीबां दे। ओ पुच्छिया हाल गरीबां दे। ओ पुच्छिया हाल गरीबां दे। जय हो। इक सतगुरु मिलेआ। इक सतगुरु मिलेआ। असां धर्मां वाले, सानूं वाला शाह मिलेआ। असां धर्मां वाले, सानूं वाला शाह मिलेआ। किते आवें मुरली वालेआ, ओ पुच्छिया हाल गरीबां दे। ओ पुच्छिया हाल गरीबां दे। ओ पुच्छिया हाल गरीबां दे। सब तो पहले गोवर्धन दी परिक्रमा की, अज लोग भी करा दे। 21 किलोमीटर गिरिराज, जिदी परिक्रमा भगवान ने कीती ते कन्नै सारे ब्रजवासियें को कराई। फिर भगवान ने केह् कीता, सारें गी आखेआ कि अक्खां बंद करी लैओ। सारें दियां अक्खां बंद करवाइयां। भगवान ने अपने दो रूप बनाए, इक कृष्ण रूप च उंदे विच रेहा, इक चार बाहां लाइयै ते गोवर्धन दे विच प्रकट होई गेआ। बोलो गिरिराज भगवान की जय। गिरिराज दा रूप धारेआ भगवान ने। सारे अक्खां खोलियां ते सामने गिरिराज दे दर्शन होआ दे। जेह्ड़ा गोवर्धन ऐ, साक्षात कृष्ण ऐ। जिसलै अस गोवर्धन दे दर्शन करने आं ते कृष्ण दे दर्शन होंदे। सारे लोकें भगवान गी भोग लाया, गोवर्धन गी भोग लाइयै जि'यां घरें पुज्जे, नारद ने जाइयै इंद्र गी सनाया, "इंद्र, तेरी पूजा बंद करी ओड़ी, तेरी जगह पूजा इक प्हाड़ा दी होई।" इंद्र ने उस मौके बदलें गी बुलाया, आखन लगा, "इन्नी बरखा बरहाओ कि इंदे कोठे कुल्ले सब रुढ़ी जान।" चौने पासें दा बदल आई गे, इन्नी मूसलाधार बरखा पेई, ऐना दे गोले सुट्टे, जेह्ड़ियां कुल्लियां ओह् रुढ़ी गेइयां। कुल्लियें च ते रौंह्दे हे बेचारे। सारे आखन लगे, जागता दे आखे लग्गियै मरोई गे। हून बचा, भगवान आखन लगा, "ओह्दे कोल गै चलने आं जिसी भोग लाया।" भगवान सारे लोकें गी लेइयै ते गोवर्धन कोल गे। इ'यां चीची उंगली पर भगवान ने गोवर्धन चुक्की लेआ। महाराज जी, 21 किलोमीटर गोवर्धन प्हाड़, 7 सालें दा कृष्ण, 7 दिन, 7 रातां चीची उंगली दे उप्पर प्हाड़ चुक्की ओड़ेआ। आखन लगा, "सारे लोक एह्दे ख'ल्ल आई जाओ, बरन देओ जिन्नी बरखा बरदी।" दुआले भगवान ने बलराम गी आखेआ, "तू सप्पा दा रूप धार ते कंध देई ओड़ दुआले, पानी अंदर नहीं आंदा।" बलराम ने शेषनाग दा अवतार है, एड्डा बड्डा रूप बनाया ते 21 किलोमीटर दुआले कंध देई ओड़ी। पानिया दा अंदर जिन्नी मर्जी बरखा पवे, सारे लोक ख'ल्ल गे, अपनियां गवां, बच्छू, सारा समान लेइयै। भगवान ने 7 दिन इ'यां चुक्की रखेआ प्हाड़। 3-4 दिन होए ते बुड्ढे बुड्ढे गुआलें दा पाला दूर होया, ठंड दूर होई। आखन लगे मुड़े ने, "मड़ा, इन्ने दिन होया चुक्के दे, तुस भी कुतै डांगा लाओ कन्नै।" सारे अपनियां अपनियां डगोरियां कन्नै लाई लेइयां। ओह् कृष्ण गी अपने आंह्गर लेखा समझदे। भगवान ने आखेआ, "दिक्ख, अजें बी इं'दा घमंड तुप्पे। सोचा दे साढ़ियें डगोरियें प्हाड़ चुक्के दा।" भगवान ने माड़ी जी उंगल खसकाई ते प्हाड़ आखन लगा, "बचाई लै कन्हैया।" भगवान ने ल्हाई ना उंगल थोड़ी जी। सारे डरी गे, आखन लगे, "अग्गें ते बदला कोल ते बची गे, पर जे प्हाड़ा ख'ल्ल आई गे ते चकनाचूर होई जागे, बचाई लै।" भगवान ने फिर चुक्की रखेआ। 7 दिन बदल वापस गे, इंद्र कोल आखन लगे, "पानी मुक्की गेआ, पर उत्थे ते इक बूंद बी है नहीं।" बाबा पी गेआ सारा पानी, अगस्त मुनि। अगस्त मुनि ने ऐसा संभा डाया, इक त्रोपा भी ख'ल्ल नहीं जान दित्ता। जेह्ड़ा ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़दा, ओह्दे अग्गें केह् आखदे थोह्ड़े थोह्ड़े नलके दे पानी? आखदे उस्सै समें इंद्र गी सेही होई गेआ कि भगवान, पर में गलती करी ओड़ी, हून माफी कि'यां मंगां? नारद गी पुच्छेआ, "नारद, मेरे कोल गलती होई गेई ऐ, भगवान कुतै मेरी कुर्सी पर कुसै होर गी निं बठाई ओड़े, कि'यां माफी मंगां?" उन्न आखेआ, "भगवान गी गौ बड़ी प्यारी ऐ, भगवान कृष्ण दी इष्ट ऐ गौ माता, भगवान गी गौ माता बड़ी प्यारी ऐ। इक गौ लै, सुरभि गौ, स्वर्ग दे विच ही सुरभि गौ। गौ लेई इंद्र ने बधिया, कन्नै ढोलकियां चिमटे ले, अप्सरां लेइयां, ते कीर्तन करदे करदे भगवान गिरिराज कोल आइये। अग्गें भगवान धुप्प निकली दी ही, मस्ती दे विच खड़ोते दे हे। इंद्र कीर्तन करदा करदा आया, अग्गें गौ कीती दी ही। इंद्र ने साष्टांग भगवान दे चरणें च प्रणाम कीती ते भगवान दा नां रखेआ गोविंद। ते जेह्ड़ा गोविंद नां ऐ, एह् इंद्र ने रखेआ। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। गोपाला। लैन दे। नच लैन दे, सानू नच लैन दे। नच लैन दे, नी सानू नच लैन दे। मैं नचदा सांवरदा, मैं नचदा सांवरदा। दुनिया दे विच मैं नचेआ बथेरा। दुनिया दे विच मैं नचेआ बथेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। मेरा मौली वाला यार, मेरा हारां वाला यार। मैं नचना श्याम दे नाल। मैं किसे को रोक नहीं करना। मैं किसे को रोक नहीं करना। जो मन चाहे सोई मैं करना। जो मन चाहे सोई मैं करना।